अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। आरसीएम म्यूजिक प्रेजेंट बउआ रे रौ टमाटर लाल मुखिया चू नौआ रे चाचा चाची हाँ अब की लड़ता रे गौआ से बउआ रे रौ टमाटर लाल मुखिया चू नौआ रे अब की भाई के वोट दी लावे के बा भारी बहुमत से विजयी बा लावे के बा हाँ टमाटर लाल के मुखिया बा लावे के बा भारी बहुमत से जीत दी लावे के बा। जीती है तो काम करी है विकास हो लोगवा के लागल बाटे इनके पास हो हाँ जीती है तो काम करी है विकास हो लोगवा के लागल बाटे अपना भाई के वोट दी लावे के बा हाँ टमाटर लाल के मुखिया बा लावे के बा अपना भाई के विजय बा लावे के बा हाँ टमाटर लाल के मुखिया बा लावे के बा। रिकॉर्डिंग बाय आरसीएम म्यूजिक चकिया।